राम राम अउ जय जोहार संगवारी हो। लेवा, मैं फेर से आगे हंव एक ठन नवा किस्सा ला धर के। अउ आज के मोर किस्सा के नाम हे कचरा, बोदरा अउ भेड़ा। त चलो किस्सा ला शुरू करथन। एक गांव में एक भटरी अउ भटरिन रहय। ओमन निच्चट गरीब रहय। भटरी एती ओती मांग जांच के अपन जीवन चलात रहय। भटरिन ह गरू पांव होय रिहिस। ओला एक दिन डूमर खाए के शौक लागिस, त ओह भटरी ल कहिथे, "मोला डूमर खाए के मन लागत हे।" त भटरी ह कहिथे, "मैं ह मांगे बर गांव कोती जाहूं, त तेंह काली मोर संग जाबे। रस्ता में एक ठन डूमर के पेड़ हावय, मैं ह ओ करा तोला छोड़ दूहूं, तेंह दिन भर बने डूमर खा लेबे, अउ संझा बेरा दूनों झन संघरा घर आ जाबो।" दूसर दिन दूनों झन संघरा घर ले निकलिन। भटरी ह भटरिन ल रद्दा में डूमर पेड़ करा छोड़ दिस अउ अपन ह आघू चल दिस। एती भटरिन पेड़ में चढ़ गे अउ मन भर डूमर खाइस। अउ जब वो उतरत रिहिस, त एक ठन सुक्खा डारा ह टूट गे। भटरिन ह पेड़ ले नीचे गिर गे अउ भटरिन के पेट ह फूट गे। संझा बेरा जब भटरी आइस त देखिस, ओकर बाई ह मरे पड़े हे अउ उही तीर एक झन टूरी लइका अउ भेड़ा के पीला परे हे। भटरी दूनों ल अपन घर लानिस अउ अपन बाई के किरिया करम ल कर दिस। ओ टूरी अउ भेड़ा ह संघरा बाढ़े ल धर लिस। भटरी ह ओ टूरी के नांव कचरा रख दिस। भेड़ा ह जल्दी बाढ़ गे अउ कचरा ह छोटे रिहिस। दूनों झन संघरा खेलय। गांव वाले मन सबो झन भटरी ल दूसर बिहाव करे बर किहिस। पहिली पहिली तो भटरी मना करिस, तह बाद में वो दूसरइया बिहाव करे बर राजी हो गे। थोकिन दिन बाद भटरी दूसरा बिहाव कर डरिस अउ भटरी के दूसरइया बाई आ गे। अउ बछर पहात ओकरो एक झन टूरी हो गे। ओकर नांव ओमन बोदरा धर दिस। अब तीनों लइका संघरा बाढ़े बर धर लिस। भटरिन ल हमेशा अपन सउत बेटी अउ भेड़ा बर अब्बड़ रिस लागय। ओह दिन भर टूरी ल मारय पीटय अउ खाय बर घलो काहीं नइ दे। कचरा बपरी भूखाय रहय। भेड़ा ह एती ओती चर के पेट ल भर डरय। एक दिन कचरा ह भेड़ा ल धर के चराय बर जंगल गिस। तहाँ कचरा ह रोय बर धर लिस कि मोला भूख लागत हे, मोला भूख लागत हे भेड़ा भाई, मैं काला खांव? त भेड़ा ह कहिथे, "रो झन बहिनी, ते मोर मुड़ी ल मुटका में मार, अउ जेन खाय के मन लागत हे तेकर नांव ल ले ले, तोला मिल जही।" कचरा ह कहिथे, "मेंह तोला मारहूं त तोला पिराही नहीं भइया?" भेड़ा कहिथे, "काही नइ होय बहिनी, चल, तेंह मुटका में मार।" कचरा ह एक मुटका मारिस अउ कहिस, "बरा सोहारी।" भेड़ा के मुंह ले ताते तात बरा सोहारी निकल गे। कचरा ह पेट भर के खाइस अउ बिकट खुश होइस। अब तो रोज ओह आनी बानी के खाय के नाम ले अउ जे चीज ला मन लागत तेला मन भर के खाय। कोनो दिन पपची, कोनो दिन ठेठरी, खुरमी, अइरसा, दूधफरा, चौसेला, जेन मन लागत तेला अघात ले खाय। कचरा ह महीना भर में घोस घोस ले मोटा गे। एक दिन ओकर मौसी दाई ह सोचथे, "मेंह एला खाय बर नइ देंव, तभो ले कइसे मोटात हे, जबकि मोर बेटी ल बने बने खवात हंव, तभो दुबरात जात हे।" ओह अपन बेटी बोदरा ल कहिथे, "बेटी, तेंह एकर मन के पाछू जा अउ लुका के देख कि एमन का खाथे।" सउत बेटी बोदरा ह कचरा अउ भेड़ा के पाछू चल दिस अउ चुपे चाप पेड़ ऊपर में चढ़ के बइठ जथे। कचरा अउ भेड़ा दूनों झन आथे। कचरा ह भेड़ा के मुड़ी म मुटका म मारथे अउ कहिथे, "दूधफरा।" भेड़ा के मुंह ले गरमा गरम दूधफरा निकले बर धर लेथे। कचरा ह गपागप दूधफरा ल खाय बर धर लिस। ओती बोदरा ह सब चीज ल देखत रहिथे। ओ घर आके अपन दाई ल सबो बात ल फरिया के बता देथे। भटरिन सोचथे, "कइसनो भी करके मेंह ओ भेड़ा ल मरवा दूहूं, तहां ओ टूरी का खाही तेला मैं देखहूं।" रात कुन भटरिन ह भटरी ल कहिथे, "मोर बेटी ह दिनों दिन सुखात जात हे, काबर न हमन ये भेड़ा ल पूजई दे देथन, तहाँ हमर बेटी ह बने हो जही।" भटरी अड़बड़ मना करथे, फेर तिरिया हठ के आघू ओकर कहाँ चलय। मन ल मार के भटरी ह पुजई बर तियार हो जथे। कचरा ल जब पता चलथे, त भोड़ा ल बताथे कि "भइया, मोसी दाई ह तोला पुजई दुहूँ कहात हे।" भेड़ा कहिथे, "ते मोर चिंता फिकर झन कर बहिनी, बोकरा भेड़ा के काम ही पुजई हरय, लेकिन मेंहा तोला पुजई के बाद भी खाना दुहूँ। पुजई के बाद ये मोर हाड़ा ल ते तरिया में फेंक देबे।" कचरा ह वइसने करिस, भेड़ा के हाड़ा ल तरिया में फेंक दिस। देखते देखत वो ह कोकड़ा बन गे। कचरा रोज तरिया मेर जावय, तहाँ कोकड़ा ह तरिया ले मछरी निकाल निकाल के ओला देवय। अउ कचरा ह ओला भूंज के खावय। कचरा ह जस के तस रिहिस, त ओकर मोसी दाई ह फेर अपन बेटी बोदरा ल कहिथे, "जा देख तो, ओ टूरी कचरा अब का खाथे?" सउत बेटी बोदरा ह कचरा के पाछू चल दिस, अउ जाके फेर तरिया तीरन एक ठक रूख में चढ़ जथे। वो देखथे, जइसने कचरा ह तरिया तीर में अइस, एक ठन कोकड़ा ह उड़त उड़त अइस, अउ कचरा ल तरिया ले हेर हेर के मछरी दे बर लागिस। तेला भूंज के कचरा ह खाए बर धर लिस। बोदरा ह फेर अपन दाई ल सबो बात ल बताथे। मोसी दाई ह भटरी ल अउ कोकड़ा ल मारे बर कहिथे। कचरा ह फेर अपन भाई कोकड़ा ल बताथे। कोकड़ा कहिथे, "जब ओमन मोला मारही, त तेंह मोर हाड़ा ल तरिया के पार में दबा देबे बहिनी, तान फेर मैं तोला खाना देत रहिहूँ।" कचरा ह वइसनेच करिस। कोकड़ा के मरे के बाद ओकर हाड़ा ल तरिया के पार में दबा दिस। देखते देखत तरिया के पार में बड़े जन आमा के पेड़ जाम गे। तरिया के पार में जाके कचरा ह कहिथे, "भाई मोला आमा दे, आमा दे, मोला आमा दे। भाई मोला आमा दे, आमा दे, मोला आमा दे।" कचरा के बात ल सुन के पेड़ ले टप टप आमा गिरय। कचरा ह ओला उठा के मन भरत ले खावय। अइसने तइसने अब्बड़ दिन गुजर गे। जब फेर ओकर मोसी दाई देखथे, "ए टूरी ह तो कइसे नइ पतरात हे?" तब फेर अपन बेटी ल कहिथे, "जा तो बोदरा, देखबे टूरी ह काय खाथे।" बोदरा ह कचरा के पाछू पाछू में जाथे अउ सपट के देखथे कि कचरा ल ओ पेड़ ह आमा देत रहिथे कहिके। ओह आके फेर अपन दाई ल बताथे। भटरिन ह फेर अपन भटरी ल जिद करथे अउ कहिथे, "ओ आमा पेड़ ल कटवा, ओला कटवाबे तभेच मैं खाहूँ पीहूँ," कहिके। कचरा ह फेर अपन भाई करा जाथे अउ कहिथे, "हमर मोसी दाई ह हमन ल कभू एक संघरा नइ रहन दे तइसे लागथे भइया, ओ फेर तोला कटवाहूँ कहत हे, अब हमन कइसे करबो?" त आमा के पेड़ ह किथे, "ले बहिनी, काहीं नइ होय, ए दरी मैं बने काहीं अच्छा ही उदिम करके जाहूँ, ताकि ओह हमन ल कभू अलग झन कर सकय," किके। पेड़ ह कचरा के कान में कहिथे, "ते तोर कान ल तीर में ला।" अउ ओला बताथे कि ए दरी जब एमन मोला काटही ना, त ते मोर लकड़ी ल लेके राजा के बगीचा में दबा देबे। कचरा ह पेड़ के काटे के बाद लकड़ी ल राजा के बगीचा में जाके दबा दिस। थोकिन दिन बाद राजा के बगीचा में लाल भाजी जाम गे। ओ लाल भाजी ल देख के रानी के मन ललचा गे। रानी भाजी खइस अउ गर्भवती हो गे। 9 महीना के बाद रानी ह सुग्घर राजकुमार ल जनम दिस। राजकुमार ह बिकट सुग्घर रहय। थोकिन दिन बाद राजकुमार ह बिकट रोए ल धर लिस। मनमाड़े रोए, दिन रोए, रात रोए, कोई कतनो चुप कराय, फेर राजकुमार ह चुपेच नइ होय। कतनो उदिम कर डरिस, फेर राजकुमार ह चुप होबे नइ करय। राजा ह ढिंढोरा पिटवा दिस, जेन ह राजकुमार ल चुप करा दिही, ओला मुँह मांगा इनाम दे जाही। ढिंढोरा ल सुन कचरा तको जाथे, काबर कि ओकर भाई ह पहिली ले बता दे रहिथे कि मेंह लाल भाजी बन के आहूं, तहां रानी के पेट ले जनम लूहूं कहिके। कतको झन गीस, फेर राजकुमार ह काकरो करा चुप नइ होइस। तब कचरा ह राजमहल गीस अउ अपन गाना ल सुनाइस। भेड़ा मोर भेड़ा भाई, भेड़ा ले बने कोकड़ा ना, कोकड़ा ले बने आमा पेड़, आमा ले लाल भाजी ना। चुप हो जा मोर दुलरू भाई, चुप हो जा ना। चुप हो जा मोर दुलरू भाई, चुप हो जा ना। कचरा के गाना ल सुन के राजकुमार ह चुप हो जथे। राजा अउ रानी ह अड़बड़ खुश होगे अउ कचरा ल राजकुमारी बना के अपन महल में रख लेथे। कचरा अउ ओकर भाई दूनों झन हमेशा हमेशा बर संघरा रहे बर धर लेथे। दूनों भाई बहिनी महल में रोज 56 भोग खाथे अउ जियत भर राज करथे। दार भात चुर गे अउ मोर किस्सा पुर गे। ए मोर किस्सा ह आप मन ला कइसे लागिस, मोला कमेंट करके जरूर बताहू।